अगरा के देह में ताकत ना आवत रहे तो हार पास के ओकरा मीट लाही के पड़ल। अब का प्याज काट लेनी आ लहसुनो छील देले बानी। अब बनल स्टार्ट होए वाला बाटे। जल्दी ना बनैती सन तो ओकर हार्ट अटैक आ जैते, इला जल्दी जल्दी करे के पड़ल सारा काम। मटन में नु बहुते टाइम लागेला सीजे में। बेरेंग हमारा पड़ोस में एगो आदमी 1 घंटा से बनावत रहे, उके ओकरा दोस्तवा के लुक मार देला बस लेके गइलो हॉस्पिटल में। ताई डॉक्टर के कितना कहला के बाद भी उ ठीक ना भइल। मीट के रस सुंघावल गइल तब जाके उ ठीक भइल। दर्शक लोग मटन के बदले चिकन लावेला सन कि जल्दी से बन जावल, झप झप का के अपन प्राण बचावल जाओ। बीच बीच में से निकाल के ई चीखत रहे कि केंगा भइल बा, सीजल बा कि नहीं के सीजल, मसाला केंगा बाटे। 99% लोग खाली ऊपरे से निकाल के खात रहेला। इलायची बिना नु कोनो चीज ठीके ना लगेला। जे में इलायची डाल देनी तो समझी कि ओकर पार लाग गइल। ना उना के खाऊ के बर्तन उतर धो के अब आइल बानी छत पे टहलेला। कि देखी देखा तानी चेहरा पे खुशी देखी, बुझाता कि बड़का मेडल वर्ल्ड कप जीत के